ससुरा बिहाने हो जाई। नमस्कार प्रणाम। तो फिर से रोलन के एगो नया वीडियो में स्वागत बा। तो आज हम बात करे वाला बानी टुनटुन लाल यादव के गाना के बारे में। तो भाई लोग, टुनटुन लाल यादव जौन गाना गावला नु सेट सॉन्ग काफ़ी ज़बरदस्त रहेला। तो भाई लोग ई गाना आ गइल बा माफिया म्यूजिक पर। बहुत ही खतरनाक सेट सॉन्ग लेके आइल बड़न टुनटुन लाल यादव, जौन एल्बम के नाम बा आचरा के कोर। तो भाई लोग, ई गाना तोहरा लोग के कैसा लगल हो? अगर ई गाना पूरा सुने के चाहता रहो तो माफिया म्यूजिक पर जाके सुन सकता रहो। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो भाई लोग, टुनटुन लाल यादव के अगर फैन बड़ा लो तो हमारा वीडियो के एगो लाइक कर लो और प्यारा से कमेंट कर लो। अगर वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो वीडियो को शेयर कर दलो भाई लोग। तो भाई लोग, ई गाना के पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना आइल बा माफिया म्यूजिक पर। ई एल्बम के नाम बा आचरा के कोर। ई गाना के गईले बड़न टुनटुन लाल यादव, यासिका चंद्रा जी। और राइटर के बात करी तो ई गाना के लिखले बानी धीरज धमाल जी। और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो ई गाना में म्यूजिक दिले बानी आर्यन बाबू। ऐसा ही हम नए नए गाना के अपडेट लेके आते रहेनी आ तोहरा लोगन से बताते रहेनी। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायरमैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग, हम अपन वीडियो यहीं पर समाप्त करते नहीं। फिर मिलेम अगला वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों।